का होगे बे? का बतावंव, का बतावंव भाई रे, बहुत दुख होथे। त का होगे, बता ना बे। का बतावंव मैं, का बतावंव भाई रे, अति दुख रे, अति दुख, झन पूछू। त का होगे, बता बे। पहिली ठीक ठाक रहिस त रंग रंग के गाना म कनिहा ल मटका मटका के छेरिया बरोबर नाचत रहेन। अउ टुरियो मन कनिहा ल मटका मटका के नचकारिन बरोबर नाचे, कतका बढ़िया लागे। इहां उहां जात ल पूरा रोड भरे रहे, साला भिखमंगा मन के जरूरतेच नी रिसे। त टिक टाक ला बंद कर दिसे। त हाँ बे दे, साला ठलहा हन कहिके पबजी ल खेलन त उहू ल बंद कर दिसे। नहीं त बढ़िया सुबह सुबह ले घेंच के आत ले कोट कोट ले बोज लेन अउ पबजी खेलब शुरू करन। माँ ह देखे त चार टगारी ओ सुनावे, बाप हावे त दू लात ओ मारे, लेकिन हमन तो कुटा पर गे रहेन, कइसे करबे? जब ले पबजी ह बैन होए हे, मोर फेफड़ा लौटे पानी के लागत हे, जी ह व्याकुल व्याकुल लागत हे। कल कन खाना खात रहे त खाना ह नी लिलात रिसे, अउ साला आजकल तो चावलो ह सादा कलर म आथे। त साला वो तो पहिली सादा कलर म आथे। हाँ, त हमन ला थोड़ी पता हे भाई, हमन तो 3 साल ले देखे नी रहेन, खेलत खेलत खान। जम्मो भाजी मन ह हरा कलर के आथे, अउ टमाटर आजकल लाल कलर के आथे। साला खात खात खेलन त कभू पता ही नी चलत रिस कि का कलर म हे निपोर के ह। अउ तो अउ मोला कल पता चलिस कि मोर बहिनी के लइका हो गे हे, अउ हम 3-3 साल के हो गे हे। ले तो पबजी के धुन म अतका कन भुला गे रहेन साला कि दीदी अउ भांटो ल चिन्हबे नी करत रहेन। दीदी ह मुरई कस अउ भांटो भांटा कस हो गे हे। पहिली तो खेलते खेलत हमला पता ही नी चलत रिस कब फुस ले 2 नंबर करके आ जान। वो तो मैं कल जानेंव, मोर मुठिया रोटी ह साला 12 मिनट के बाद निकलथे। अउ ओकरो कलर ह साला आजकल पीला हो गे हे। चल साला, वो तो कब के पीला कलर म आथे। नहीं बेटा, मैं खुद 3 साल पहिली ओला हरा कलर म देखे हंव, नीला कलर म देखे हंव, गुलाबी कलर म देखे हंव। अइसे कइसे हो जाही यार, तहूं साला बात करथस। 3 साल ले नी देखे त ते कुछ भी कहि देबे मतलब। Why you played with my heart? एले कांदा ला धर, मैं लगाहूं तोर वाट, एले कांदा ला धर, माखुर दबा के तोर भांटो बन जाहूं मैं, आमा ला खाहूं ते कांदा ला।